हमरा से बोली समधी जी गलती कवन भइल, जौना कारण कइले बानी रउआ मनवा मईल। कहले समधी सुनली कौनो बात न बाटे खास, कहले समधी सुनली कौनो बात न बाटे खास। मांस खियावे के कहानी बनवौले बानी घास, मांस खियावे के कहानी बनवौले बानी घास। यही से कुछ मांसाहारी लोग बाटे गुरनाथ, बात भइल सब बात निभैती काहे कहीं निघात। तो समझी का जवाब दहले, साच कहिले रउआ बाटे सगरी दोष हमार, साच कहिले रउआ बाटे सगरी दोष हमार। बकरा तो हम यही खातिर बनले रहनी चार, बाकिर बेटी जवन रउआ घर के बनी सिंगार। बतिये ऐसन कहलस गईनी हम ओकरा से हार। कहलस हे बाबूजी सुनला बकरा जे कटवैब तू, कहलस हे बाबूजी सुनला बकरा जे कटवैब तू। धर्म बियाह में अधर्म कके हमरे भाग जरैब तू। कहलस हे बाबूजी सुनला बकरा जे कटवैब तू, धर्म बियाह में अधर्म कके हमरे भाग जरैब तू। श्लोक एने पढ़ल जाई ओने मांस खियैब तू, श्लोक एने पढ़ल जाई ओने मांस खियैब तू। देवता लोग का आई एजा उल्टे पांव भगैब तू। आ जौने अक्षत से दुआरी के बाबूजी पुजवैब तू, जौने अक्षत से दुआरी के बाबूजी पुजवैब तू। वही अन्न देव के कैसे मासे में सनवैब तू। जौने अक्षत से दुआरी के बाबूजी पुजवैब तू, वही अन्न देव के कैसे मासे में सनवैब तू। शुभ विवाह लिखवौले बाड़ो औरी कत्ल करैब तू, शुभ विवाह लिखवौले बाड़ो औरी कत्ल करैब तू। मरल मुंह कैसन लागेला हमके तनी बतैब तू। एतनो कहला पर सुनला जे मांस अगर बनवैब तू। ए ससुरारी जाई बिना हम ओ ससुरा पहुँचैब तू। सुनले बतिया समधी के त लोर झोर हो गईले हूँ, सुनले बतिया समधी के त लोर झोर हो गईले हूँ। गजभर सीना भइल बहू ऐसन पाके अगरैले हूँ। बहुत बहुत धन्यवाद। एगो अलग ढंग के कविता जो सार्थक कविता कहल सकेला, समाज खातिर बहुत जरूरी संदेश देत एगो कविता। आकाश महेश पुरी सक्षम कवि हुए, भोजपुरी हिंदी दोनों में लिखे हैं।